जय बाबा री, खम्मा घणी। मैं ममता मारवाड़ी, आपणो चैनल मारवाड़ मोय आप सगळों रो घणो घणो स्वागत है सा। आज मैं थाने बाबा रामदेव जयंती रे बारे में बताऊंला सा। प्रकट पूरण परमेश अजमल घर अवतारी, अग जग सब पूजन करे, परचो घणो भारी। धवल वेश धवली धजा, धवल अश्व असवार, धवल ताज धानी धवल, धवल साज सिणगार। मिनख बणाई जातड़ी और ऊंच ने नीच, रामदेव दरबार में न कोई नीचा नीच। सगळों री परवाह करे, कुण राजा कुण रंक, वो ही है सबरो धणी रामदेव रणबंक। मैं ए आंकड़िया आपरे हामी रामदेव जी रे बारे में बोली हूँ। बाबा रामदेव जी भादवा री शुक्ल पक्ष बीज रा जन्मिया विक्रम संवत 1462 में बाड़मेर री शिव तहसील उंडू कश्मीर गांव में तंवर वंशीय राजपूत अजमल जी और माँ मैणादे रे वटे होया। बाबा रो ब्याव अमरकोट रा सोढा राजपूत दल्ले सिंह री कन्या निहाल दे रे सागे होयो। बाबा रे नाम माथे भादवा री बीज हूँ ले और भादवा री ग्यारस ताई रात्रि जागण होवे और रामदेव रा यानी कि रुणेचा जैसलमेर में जोर रो मेळो भरीजे। जातरू वाला बाबा रे दर्शन वास्ते जावे, रात्रि जागण ने जम्मा केवे और जागण गाउण वाला ने रिखिया केवे। राजस्थान रा पांच लोक देवता मु रामदेव जी एक मेन और सबसे ज्यादा चमत्कारी। राजस्थान रा पांच लोक देवता है, जिण रे मांयनू रामदेव जी एक मेन लोक देवता हा। सगळा हूँ हाला चमत्कारी लोक देवता बाबा रामदेव जी हा। रामदेव जी हिंदू मुस्लिम रा एकता रा प्रतीक हा। राजस्थान रो एक पहलो मंदिर है रामदेव रा जैसलमेर में, जटे हिंदू मुस्लिम एकता रो प्रतीक है वो मंदिर। इणे मंदिर मायने हिंदू और मुस्लिम दोनों ही आवे। हिंदू लोग यानी कृष्ण रो अवतार माने रामदेव जी ने, तो मुस्लिम व्याणे रामसा पीर केवे। लोग भादवा री बीज रो जन्म और भादवा री दिसु रे दिन समाधि रो उत्सव मनावे। मैं अबे आपने रामदेव जी री बीज री कहानी बताऊंला। वा यूं है, जद जद धरती माथे पापी और राक्षस घणा हो जावे तो भगवान एक सु अनेक रूप धारण कर और धरती माथे अवतार लेवे। अजमल जी और मैणादे रे घरे विष्णु भगवान रामदेव जी रे रूप में अवतार लेवे। वा ही कहानी मैं आपने बताऊंला। एक बार री बात है कि मेह पाणी होया और सगळा हालीड़ा आपरे खेत में बीज बोवणे वास्ते, खेत जोतने वास्ते जावे। वे बेगा उठ्या कि कठई ठाकर सा अजमल जी हामी नी आ जावे, बेगा हालो। इतरे मांयने वे थोड़ा ही आगे जावे कि अजमल जी हामी मिल जावे और हालीड़ा पाछा मुड़ जावे। तो अजमल जी केवे, खेता में काम करने क्यों नी जावो? तो हाली बोलण लागा, ए अन्नदाता, थे तो बांझ हो, आपरे टाबर कोनी है, इण वास्ते बडेरा केवे कोई बांझ हामी मिल जावे तो सुगन मोळा होवे, इण वास्ते मैं आज खेता नी जावां और पाछा घरे जावां। यूं के और वे हालीड़ा पाछा घरों री दिखीने मुड़ जावे और घरे जावे। अजमल जी ने घणो पछतावो होवे, मारा गांव रा मिनख मारो मुंडो नी देखणी चावे, एड़ो मारो काई कसूर है। घणा उदास होय और आपरे घरों में आवे और मैणादे बातड़ी पूछण लागा तो अजमल जी रोवण लाग्या और केवे, मैं मनुष्य नहीं हूँ, ए मारा कृष्णा, तू मने क्यों किया जन्म री सजा देवे? यूं के और अजमल जी जोर जोर सु रोवण लाग्या। तो मैणादे पूछण लागा, लेकिन अजमल जी वेने काई जवाब नहीं देवे। मैणादे सोगन दे और पूछण लागा, बात काई होई? तो अजमल जी केवे, किकर बताऊं, गांव वाला मने बे औलाद और थने बांझ केवे और हपारो मुंडो नी देखणी चावे। एड़ो जीवन काई काम रो? ए भगवान, मने मौत आ जावे, मारे औलाद नहीं है तो मारो काई कसूर है? अजमल जी रो हिवड़ो पूरो धीरज खोई देवे और मन में रीस ही वा बारे आ जावे। विण पछे मैणादे अजमल जी ने यूं ही समझावे कि आप कृष्णा रा भगत हो तो आपा द्वारका चाला, वटे आपा ने कृष्णा मिलेला। और अजमल जी केवे, ए द्वारका रा नाथ, मैं द्वारका जरूर आऊला। अबे जीवन री कोई आशा नहीं है, थारी आशा खोई दी हूँ, अबे मारे वस री बात कोनी है। तो अजमल जी उठ्या और केवे, या तो सांवरो मिलसी, नहीं तो मौत आसी। अजमल जी मैणादे ने केवे, मैं द्वारका जाऊं, आप मारे भाता में लाडू बांध दो, मारग में भूख लागेला तो खा लूला। मारग में जावता जावता द्वारका रे मंदिर रे कने जावे और रात हो जावे। अजमल जी भगवान रो ध्यान लगावे तो भगवान रात में ही मंदिर रा ताला खोल और पुजारी बन जावे। ताला खुला देख और अजमल जी मंदिर में जावे, भाटा री मूर्ति रे हामी रोवण लागा और घणी रीस आ जावे अजमल जी ने, तो एक लाडू ले और मूर्ति ने ठोकण लागा। इतना में भगवान पुजारी बणन आवे, अजमल जी ने पूछे, काई होयो भाई, भगवान री मूर्ति ने क्यों मारे? अजमल जी पूछे, थारो भगवान कठे है, ओ मने कठे मिलसी? तो पुजारी केवे, म्हारा भगवान दरियाव जी में रेवे, गर्मी घणी पड़े तो लेरों में रेवे। अजमल जी इतरी बात सुण और सागर में कूद जावे। तो अजमल जी ने भगवान रा दर्शन होवे तो अजमल घणा राजी होवे और बोले, तो अजमल जी ने भगवान रा दर्शन होवे और भगवान ने देख और अजमल जी तो घणा राजी हो जावे और बोले, थाने माथे केणी लागी, माथा माथे पाटी क्यों बांधी? तो भगवान बोलिया, म्हारा कोई भोला भाला भगत लाडू सु मार दियो, इण लाडू सु घणी गहरी चोट लागी। तो अजमल जी भगवान रा पग पकड़िया और बोले, मैं तो मूर्ति रे मारी, आपरे क्यों लागी? तो भगवान बोलिया, मैं भाटा में बिराजूं, मैं बिराजूं तो लोग मने पूजे कोनी। अजमल जी हाथ जोड़ और आपरो दुखड़ो सुणावण लागा तो हिवड़ो भर आयो और रोवता रोवता केवण लागा, ए भगवान, म्हारी दशा देखो, जिका काम वास्ते मैं आयो हूँ वो काम हारो म्हारो, मने टाबर दो। तो भगवान बोलिया, मैं खुद थाणे घरे अवतार लेऊंला, थाणो बांझपन मिटूला, ओ वचन देवे। अजमल जी घणा राजी होवे और पूछण लागा, मैं आपने किकर पहचाणूला? तो भगवान बोलिया, थारे आंगणे में नैना नैना पगलिया मंड जावेला, विण टाइम चांद री कलाया बढ़ण लागेला, विण टाइम पख में मैं आऊला। भादवा री बीज रो भगवान अजमल जी और मैणादे रे घरे अवतार लेवे। रोवण री आवाज सुण और मैणादे दौड़ी दौड़ी आवे। देखियो तो दो टाबर पालणा में सूता है, एक ही सरीका। मैणादे दौड़ और अजमल जी रे कने जावे और केवे, बीरमदेव तो म्हारी कोख सु जन्मिया, दूजोड़ो कठे सु आयो देखो। अजमल जी केवे, थे राणी सा सदा सु भोळा ही रिया, ओ तो द्वारका रो नाथ आयो है। अरे कूकू रा पगलिया मंडिया है आंगणे में, बेने निहारो। मेलां में ढोल थाळियां बाजण लागा, लुगायां मंगल गीत गावण लागी। रामदेव जी रो जन्म रो उत्सव मनावे। रामदेव जी पहलो पहलो परचो मैणादे ने देवे, पण थोड़ो दूध नीचे बिठाई देवे। बाळपणे में रामदेव जी माँ मैणादे ने केवे, घोड़लियो मंगा दे। तो माँ केवे, बेटा तू तो बहुत छोटो है, घोड़ा ने काई करसी? रामदेव जी केवे, घोड़ा माथे चढ़न असवार करूला। टाबर री हठ देख और मैणादे दर्जी ने बुलावे और केवे, कपड़ा रो घोड़ो बणा दे भाई। दर्जी घणो सोवणो घोड़ो बणान देवे। घोड़ो माता रामदेव ने देवे तो रामदेव जी घोड़ा माथे बैठ और घोड़ा ने आकाश में उड़ावे। माँ रामदेव ने देख और घबरावण लागी और दर्जी ने बुलावे और खूब फटकार लगावे, तू जादू टोना रो घोड़ो बणायो है। दर्जी केवे, माता मैं तो कोई जादू टोना नी करिया, ओ तो टाबर थाने चमत्कार दिखावे है। माँ मन में आपरे देव ने ध्यावण लागी। एक दिन री बात है कि रामदेव जी आपरे साथीड़ों रे साथे दड़िया रमता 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 एक घना जंगल में एकला ही रामदेव जी जाता रेवे और रात हो जावे। रामदेव जी एक तपसी ने तपस्या करतोड़ा देखे और रामदेव जी वेणे कने जावे और वो सन्यासी बोले, टाबर तू कुण है, अठे क्यों आयो, थने भैरव राक्षस मार देवेला। रामदेव जी बोलिया, मैं माँ मैणादे और ठाकर अजमल जी रो बालक हूँ, म्हारो नाम रामदेव है। तो सन्यासी रामदेव जी ने गुदड़ी ओढ़ा और गुफा में सुला देवे। इतरे में भैरव राक्षस आयो और बोलियो, मने आज अठे मानस री सुगंध आवे। सन्यासी केवे, भैरव तू अठे कने कने कोई मानस रे जीवता छोड़िया? भैरव तू अठे कने कने कोई मानस ने जीवता छोड़िया, जो मानस री तने सुगंध आवे? अठे कोई मानस नहीं है। राक्षस बोलियो, बाबा थारे माटी सु मानस तो बासे। इते में रामदेव गुदड़ी में पसवाड़ो फेरियो तो भैरव ने झट सु ठा पड़गी और भैरव राजी होयो और कूदतो कूदतो गुदड़ी खेंचण लागो। तो रामदेव जी गुदड़ी बढ़ाई देवे और भैरव थाक जावे और भैरव थाक और डर और वठू दौड़ जावे। तो सन्यासी रामदेव जी ने उठावे और बोले, बेटा उठ, भैरू दौड़ियो जावे है। तो रामदेव जी आपरा असली रूप में आ जावे और भैरू रे लारे जावे। भैरू ने भाकर माथे चढ़तोड़ा ने रोके और बोले, रुक पापीड़ा, तू कठे जावे? घणा पाप करिया है तू अठे। रामदेव जी घोड़ा माथे सवार होय और घणा रूप धारण कर लेवे। और रामदेव जी भेरू रो वध कर और जग रो सुधार करे। एक दिन लखी बणजारो बोरा में मिश्री भरण बेचणे वास्ते जातो, हामी रामदेव जी मिलिया। रामदेव जी लखी बणजारा ने बतलावे और पूछे, भाई तू कुण है, कठे सु आयो और कठे जावे, बोरा में काई भरियोड़ो है? बणजारो सोचियो कोई राजा है, कर मांग लेला। तो वो बोलियो, लूण बेचणे जाऊं। रामदेव जी बोलिया, तू बोले लूण है तो लूण ही होसी। बणजारो धके जावे और ज्यूं ही मिश्री बेचण लागो तो मिश्री लूण बण जावे। विण रे पाछे पाछो आ और रामदेव जी रे पगे पड़े और रामदेव जी लूण ने पाछी मिश्री बणा और आपरो चमत्कार दिखावे। यूं ही होले होले रामदेव जी रो चमत्कार चारूं मेर फैलण लागो। तो सऊदी अरब में मदीना रा पांच पीर रामदेव जी री परीक्षा लेवणे वास्ते रुणेचा धाम में आवे। तो रामदेव जी व्याने घणो आदर सत्कार करे, जाजम बिछा और व्याने बिठावे। और ज्यूं ही रामदेव जी वेने जिमावण लागे तो वे पीर बोले कि मैं तो म्हाणे ही कटोरा में जीमा, दूसरा कटोरा में नहीं जीमा। वे कटोरा तो मैं मदीना में ही छोड़ आया, अठे मैं भूल गया, साथे नी लाया। तो रामदेव जी केवे, कोई बात नहीं, वेणे कटोरा में जीमो तो वे कटोरा ही मिल जासी। इत्ते में रामदेव जी आपरो चमत्कार करे और वेणे पांचों ही पीरों रा जिका कटोरा मदीना में वे भोजन जीमता, वे पांचों ही कटोरा वठे रामदेवरा में प्रकट कर देवे। वे पांचों ही पीर रामदेव जी ने पीरों रा पीर री उपाधि दे देवे। और विण रे बाद में रामदेव जी ने सगळा जणा रामसा पीर और पीरों रा पीर नाम ऊं भी जाणे। बोलो रामदेव बाबा की जय। खोटी री खरी, अधूरी री पूरी करजो। आपरी कृपा सगळा भक्तों माथे बणायोड़ी राखजो। जो ही भक्त, जिका भक्त रामदेव बाबा सूं सच्चा दिल तन मन सूं सच्ची श्रद्धा सूं आपरी मन्नत मांगे, वा मन्नत आज रे दिन भी वठे पूरी होवे और रामदेव बाबा आपरो परचो दिखावे। आ बाबा आ दे, गिलोड़ी में घी दे, तिलोड़ी में तेल दे, अन्न दे, धन दे, पुत्र रो परिवार दे, साहेब जी रो राज दे, उठो भाई उठो थाने। बाबा रे बीज रे दिन इकासनो रखण आला मोट्यार कहाणी सुणिया रे पछे ओ बाबा रे बीज रो मंत्र रो जाप जरूर करे। ओ मंत्र कुछ यूं है कि ओम नमो भगवते नेतल नाथाय, सकल रोग हराय, सर्व संपत्ति कराय, मम मनाभिलाषितम देहि देहि कार्यम साध्य, ओम नमो रामदेवाय स्वाहा। बाबा रे बीज रे दिन इण मंत्र रो जाप करने हूँ रामदेव बाबा वेण भक्तों माथे आपरी कृपा बणायोड़ी राखे है और बाबा रामदेव घणा खुश होवे।